गिरी ना जल अब पहले हो नियम, गिरी ना जल अब पहले हो नियम। असुस देव घर में लागू बनियम, गिरी ना जल अब पहले हो नियम। पंडो जी दिहले बताई हो, आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचाई। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। लाइन में लागो जेहबा चीलम छाप हो, ओसो भरे आधार कार्ड बाबे ओकर माफ हो, बाबे ओकर माफ हो। लाइन में लागो जेहबा चीलम छाप हो, ओसो भरे आधार कार्ड बाबे ओकर माफ हो। बारी बारी से सभे आई हो, मंदिर में भीड़ न लगाई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो, जलावा चढ़ाई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। शिवम बाबा हली अहमित बनले ऑपरेटर, उहे बतई है पहले गिरी जलवा के कर, गिरी जलवा के कर। शाहजहान संदीप अहमित बनले ऑपरेटर, उहे बतई है पहले गिरी जलवा के कर। बोलबम के नारा लगाई हो, मिलके सभे दोहराई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। आधार कार्ड जे ही देखाई हो, उहे बम जलावा चढ़ाई हो। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचाई।